तोर मोर मया फीलिंग मारे। बने बने रहे ना, मैं सरायपाली जात हूँ। संगवारी हो, फिलहाल मैं सरायपाली पहुँच चुका हूँ, यहाँ पर रैली दिखत हे। इंस्टाग्राम से पहचान मिल गई पहली बार। जो एमन के वेशभूषा देख सकत हे, ये सब तैयारी चलत हे अभी। अभी तो कैसे लगा संगवारी? सब बढ़िया। एक नंबर ना? आज बहुत ही खुश लागत हे। जय जोहार संगवारी हो, हमन के यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, मैं तो कतना टाइम के उठ गे हंव, खाना बन गे हे, चाय पी डारे, अउ ए दे अभी उठ के मुंह कान धोत हे ह। कहाँ जात हे वह? तो कैसे संगवारी हो, बने लगे जी रोशनी के हेलो संगवारी वाला स्टार्टिंग वाला वीडियो। पहले टाइम स्टार्ट करिस आज के ब्लॉग ला मोर, मैं भी देखे सुत के उठे हूँ ता बढ़िया लगिस। ऐसे ही बोलता हूँ जी कि सुबह सुबह मोर सोए के उठे के पहले स्टार्ट कर ले तो बढ़िया रथे, लेकिन माने नहीं, लेकिन आज करिस हे, बहुत अच्छा लगिस हे। अउ ये जगह देखा था कैसे रोटी खा देते ले, मोला देत गलती होही त माफ करिहा। ये ठोका थे दे। त मोला देना का, तैच खाबे। तू कल के नहीं खायो? मैं नहीं, कल के नहीं खाए, आज खाऊं कहत हूँ। कल खा डारे हो, आज झन खावा। देखत, कल खा डारे हो, मैं आज नहीं खाया हूँ। तो चलो, मैं भी रोटी या भात खाता हूँ। तोर मोर मया फीलिंग मारे, खाना हो गए संगवारी। अभी करीबन 11 बज चुके संगवारी हो, मैं नहा धो के रेडी देख सकत ये दे। और रोशनी, हाँ, ए दे भात पसात हे, बने बने रहे ना, मैं सरायपाली जात हूँ, ठीक है? हाँ, बने रहे। तो मैं जात हूँ सरायपाली। आज है विश्व आदि दिवस जयंती समारोह, आज रैली निकलही सरायपाली में। तो आप सब झिन ला, आदिवासी सब जी भाई बहन मन ला विश्व आदिवासी के हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो। तो मैं चलता हूँ सरायपाली, चलो बने रहो। तोर मोर मया फीलिंग मारे। संगवारी हो, फिलहाल मैं सरायपाली पहुंच चुका हूँ। यहाँ पर रैली देख सकत हो आदिवासी मन की, और यहाँ पर देख सकत हो जात हे भी, और ये दिन काफी ज्यादा मात्रा में सब रैली गाड़ी में झंडा पकड़ पकड़ के और वो जगह में पहुँचत हे, जहाँ जगह स्टार्ट होही वो जगह। तो हम भी चलथन संगवारी हो, जहाँ से मन स्टार्ट होथे विश्व आदिवासी दिवस समारोह, तो वहाँ मैं पहुँच चुके हूँ। और यहाँ पर देख सकत है काफ़ी भीड़ है जगह, पुलिस भैया भी देख रेख करत हे। और यहाँ पर देख सकत है ये देख सकत है बोर्ड लगे, यही साइड है ऊपर अंदर साइड। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत है अभी इनके पूरा नारा लगत हे दूल्हा देव के। और यहाँ पर देख सकत है संगवारी हो, अभी आदिवासी समारोह से सम्मेलन में जगह आए हैं, तो अभी ये जगह घूमत रहे, तो भाई सब्सक्राइबर भाई मन मिल गए शायद इंस्टाग्राम से ना, इंस्टाग्राम से पहचान मिल गए पहली बार। हाँ, सरायपाली बसना वाला भी हमारे थोकन लाख लाख के है ना। देखे रहे ना वो सरायपाली बसना वाला। हाँ, वो में भी रील गाना बनाए हूँ। हाँ। तो आप मन के भाई क्या नाम है? मोर नाम शिवा। कहाँ के भाई? केंदुरधार। और ये? मैं वीरेंद्र। अभी केंदुरधार? हाँ। ओ भाई, लाइन में आ रहे कती है इसका? हाँ। हाँ, केंदुरधार के कहाँ रहे? हाँ, ये धार है। ठीक, ठीक, भाई मन मिल गए से, तो यहाँ भी आप मन भी आदिवासी? हाँ। ओ, तईच मन के भाई मन के आदिवासी है, तो मैं भी आए यहाँ वीडियो बनाए बर। फिलहाल हमारे अरुण भाई कहाँ अंते जगह है, वो भी आदिवासी है। तो भाई कोई भी कुछ होथे तो जाता हूँ भाई, कोई समाज रहे फिलहाल, ठीक है। चलो भाई, एंजॉय करो बढ़िया से। तो संगवारी अभी अंदर में घुस चुके हैं, कन्याशाला कते साइड है। तो यहाँ पर देख सकत है काफी मात्रा में आदमी, और यहाँ पर ये मन के वेशभूषा, जो ये मन के वेशभूषा देख सकत है, ये सब तैयारी चलत है अभी। और ये साइड में भी देख सकत है, ये देखो, ये भी तैयारी चलत है अभी, ये जोरों शोरों से। जैसे तैयारी खत्म होही मन के, तन ओकर बाद प्रदर्शन चलही सरायपाली रोड में, ठीक है, मेन रोड में। और शायद मंडी में भी होथे, वहाँ भी अरुण भाई लगा रही फोन। तो वहाँ भी होथे मन के कार्यक्रम, दो तीन जगह हे मन के, छोटा छोटा समिति टाइप के हर जगह होथे। ये हमन त घटेश्वरी मंदिर साइड हूँ मैं अभी, और बजाज फाइनेंस बसंत घाट वाट तो कथे चिलमिरा वो भी मंडी अंग वो भी चलत हे मन कार्यक्रम, ठीक है। तो वहाँ भी देखा भाई मन आत हे तो चलहूँ, फिलहाल यहाँ के आप मन ला दिखा दे। ये दे अरुण भाई भी आगे झंडा पकड़ के, देख सकत हे मन के वेशभूषा, अरुण मन के असली वेशभूषा। कैसे भाई? ठीक है। हाँ, यहाँ पर झंडा लगे धनुष के। आदिवासी। हाँ। ठीक है। ए, धोती देखो संगवारी हो, पंछा लगाए, पंछा। एक नंबर है। अभी तो कैसे लगा संगवारी? सब बढ़िया। एक नंबर ना? आज बहुत ही खुश लागत है। हाँ, एक बात कहना चाहता हूँ मैं यहाँ, हर समाज के, हर इलाका के अपन सब जगह कुछ ना कुछ कार्यक्रम रथे हर जगह, लेकिन ना मैं सबके में जाता हूँ, हाँ, सबके में ना दिल में फीलिंग रथे, सबके बराबर रथे, कोई छोटे बड़े नहीं रहे। कैसे भाई? हाँ। नहीं रहे ना? हाँ। और ना मैं सबके में जाता हूँ और जतका भी होथे सब कर मोला बढ़िया लगथे। और जहाँ तक मन पे वही मैं जाता हूँ, और आप मन कमेंट नहीं करो कि भाई एक जगह है, दोबारा नहीं जाते, घर रंग भी समय मिलथे तब ही जा पाता हूँ। आज खाली रहे तो आ गए हूँ या नहीं आए, जतका भी हमारे भारत में जो भी समाज है सबके लिए बहुत अच्छा लगथे। कैसे भाई? हाँ। संगवारी हो, हम पहुंच गए भाई के घर में। हाँ, यहाँ देख सकत हो भाई मन, सब जी, ये नोबी ला देखो, लुकात हे, ये दे सब जी, ये देख सकत हो, ये दे कैसे लुकात हे, तेला चिकना है। तो यहाँ पहुंचे रहे ना, आधा एक घंटा हो गए, बाद में चले से होंगे। और रैली चालू हो गई ना भाई? और रैली चालू हो गई। अब रैली चालू हो गई, कहा थे, तब जाबो। संगवारी हो, अभी रोड में फिर से आ गए हूँ और यहाँ पर देख सकत है रैली स्टार्ट हो गई है। बाजा रूजी के साथ में जो भी आदिवासी मन के वेशभूषा रहथे, सारा जगह।